हाणे मूंखां घणो इंतज़ार नथो सही सघिजे। मां तमामु जल्द तोखे हमेशा हमेशा लाइ पंहिंजो बणाए छॾींदुसि। त पोइ चरिया देर न कर किते हीअ रोशनी बुझाइजी न वञे। रोशनी तुंहिंजे ई करे त मुंहिंजे मन जी बाट रोशन आहे। मां हाणे जीअं ईद जी मोकलुनि ते आयोसि न त पोइ तूं ॾिसजांइ त मां तोखे धूम धाम सां पंहिंजी कुंवार बणाए वठी वेंदुमि। ऐं हा मूं अदी हाजरा खे चई छॾियो आहे त जीअं ई बाबा वारा अचनि त अदा पुनल खां शादी जी तारीख़ वठी ॾिजांइ। सची सची मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। मुंहिंजा अल्लाह मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। जेका मुंहिंजी हयाती आहे जेका मुंहिंजी हयाती आहे मिठे मलकार सां गुज़रे। मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। अचेन ॾींहुं को अहिड़ो जो क्यों नाराज़ हिक ॿिए खां। अचेन ॾींहुं को अहिड़ो जो क्यों नाराज़ हिक ॿिए खां। असांजी हर घड़ी हर पल असांजी हर घड़ी हर पल मोहब्बत प्यार सां गुज़रे। मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। मुंहिंजा अल्लाह मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। जेका मुंहिंजी हयाती आहे जेका मुंहिंजी हयाती आहे मिठे मनकार सां गुज़रे। मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। जुदा मुंहिंजो घणो अरसो फिरी प्यारे खां गुज़रियो आहे। जुदा मुंहिंजो घणो अरसो फिरी प्यारे खां गुज़रियो आहे। बक़ाया ज़िंदगी मालिक बक़ाया ज़िंदगी मालिक ही गॾु दिलदार सां गुज़रे। मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। मुंहिंजा अल्लाह मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। जेका मुंहिंजी हयाती आहे जेका मुंहिंजी हयाती आहे मिठे मलकार सां गुज़रे। मुंहिंजा मौला मुंहिंजो घर दी पंहिंजे यार सां गुज़रे। मां पंहिंजो वक़्तु कंहिं ॿिए सां गुज़ारणु नथो चाहियां।
जेको मुंहिंजो गुज़रे बाहर जेको मुंहिंजो गुज़रे सरकार सां गुज़रे मुंहिंजा मौला मुंहिंजो घर जी पंहिंजे यार सां गुज़रे मुंहिंजा अल्लाह मुंहिंजो घर जी पंहिंजे यार सां गुज़रे। पंहिंजो ऐं हिन घर जो ख्याल ज़रूर रखजांइ। चङो। ठीकु आहे। कॾहिं तूं छो थी परेशान थी? मां इधर ते मोटी ईंदुमि, पोइ हमेशह हमेशह लाइ गॾु ई हूंदासीं। हाँ पर जल्दी अचिजांइ न। ठीकु आहे ठीकु आहे, पंहिंजो ख्यालु रखजांइ। चङो। रोशनी तू एतिरी उदास छो आई? भाॼी चरी सिज जी रोशनीअ ते उदासी जा पाछा सुठा न आहिनि लॻंदा। भाॼी गुमनाम रस्तो ॾेखारे हाणे वरी तूं ई ॻोल्हण जी कोशिश थी करें। चरी सिर्फ़ ईद अचण ॾे, जेके इहे उदासियूं आहिनि न सभु मिटिजी वेंदियूं। ईद ओ मुंहिंजी भाॼी, ईद त मूंखे करणी न आहे, बसि मूंखे त ईद जे चंड जो इंतज़ारु आहे। पुनल मानी जाए मानी तो मां पोइ खावां थो, पर इहो सिंगार वयो छा? हा हुनजी 11 बजे जी टिकट हुई, इन जे करे हाणे बस वयो आहे। भला इहो तुंहिंजो ॾेर साहब आयो आहे, उहो कोन आयो आहे? वो न अञा न आयो आहे। वॾी मासूमियत सां चवे थी न अञा न आयो आहे। खणोसि भर, खणोसि। हिकु ॾींहुं असांखे हू ज़रूर को न को अहिड़ो ॾींहुं ॾेखारींदो जो सभु यादि कंदासीं। अॼु अचे अचे त मां थो पुछांसि त रोज़ रोज़ आवारा गर्दी कीअं कबी आहे। हेॾे केतिरा भेरा तोखे झलियो आहे त महल सां अचे घर किरंदो कर, पोइ बि सॼी सॼी राति वते तो जाठा हणंदो। तोखे असांजे इज़त जो ख्यालु थींदो या न? अदा कहिड़ो मां चोर धाड़ेल आहियां जो तव्हांजी इज़त ते फ़र्क़ु थो पवे? चोर धाड़ेल? अरे तोखां त उहे चोर धाड़ेल भला जिंदे न्याणी मेड़ वठी वञे या क़ुर लाइ ॾिजे न त हू सभु कुझु छॾे हर शइ वापसि का करे छॾनि। पर तूं तोखे त न कसमनि जी का, न भाउ जी, न न्याणियुनि जी का शुनास आहे। 1000 बार मना करण जे बावजूद वरी तूं अॼु चाचे पीरल जे घिटिन जा चक्कर काटिया आहिनि। छो? आखिर तूं असांजी ॿोली छो नथो समझे? अदा उहो बि असांजो चाचो थिए जे चक्कर लॻायुमि त कहिड़ो ॾोह थी पियो। इहो थोरो तूं चाचे ते नथो करें, मूंखे सभु ख़बर आहे। इहे चक्कर सभु ज़ीनत जे लाइ था लॻनि। पोइ कहिड़ो गुनाह पियो करियां? अरे ज़ीनत जी हाणे शादी थियण वारी आहे, हूअ वनवाह में वेठी आहे, छो थो हुनजी ज़िंदगीअ में ज़हर विझे? बस अदा बस, मोहब्बत ज़हर न आहे, मोहब्बत माखी आहे।
मोहब्बत जिंदगी आ, मोहब्बत इबादत आ। मां ज़ीनत सां मरण घड़ीअ ताईं मोहब्बत कंदो रहंदुसि, भले ई मूंखे मारे छॾनि। घणो वार थियो वणे? हाँ तूं मोहब्बत कंदे? हाँ मोहब्बत कंदे? परे थी अजरा, परे थी त अॼु मां हिनखे सेखारियां त मोहब्बत कीअं कबी आहे। परे थी। चरियो थियो आई छा? हजार बार हिनखे मना कयो आहे, पर हे मुड़े कोन थो। हे ज़ीनत खां कॾहिं बि न मुड़ंदो। मूं मां हथ कढ त हिनखे समझायां। मुड़ी वञ। अदा अदा ही छा थो करी? न मारेस अदा खे। अदा न मारेस। न मारियांसि? हे समझंदो, ईअं समझंदो? मूंखे परे थियो, हितां परे थियो। अदा न मारेस, मूंखे खणी मार, मुंहिंजे भाउ खे न मार। अदा मां हथ थी ॿधाए, मुड़ी वञ। ॾिस ॾिस त कीअं बीठो आहे। तूं परे त थी। रदा मार, भली मार। मोहब्बत थींदी अहिड़ी आहे, जॾहिं दिल जे घर में घिरी वेंदी आहे, पोइ भली घर सड़े त सड़े, जान जले त जले, पर मोहब्बत निकिरंदी नाहे। ज़ीनत मुंहिंजी नंढपण खां मंगा था, ऐं ॿियो त मोहब्बत बि। इहो संग बि तव्हांजे करे न मिलियो। तव्हां चाची जो ठुकरायो, तव्हांजे करे चाची वारनि मूंखे ठुकरायो था। मां चाचे वारनि खे इन जे करे ठुकरायो त हुन असांजे बाबा साईं सां एतिरियूं जुठियूं कयूं जो उहा तोखे ख़बर नाहे। एतिरे क़दुरु जो बाबा साईं खे हुननि पंहिंजी मिल्कियत मां बि बेदख़ल करे छॾियो। तूं छा थो चाहीं त मां हुननि सां खीर खुंड रहां? इहो मुमकिन न हो। पर अदा जॾहिं खीर ऐं खंड पाण में मिलियल हुजनि न, तॾहिं तिन खे अलॻि नाहे करे सघिबो। तव्हां त पंहिंजी मोहब्बत माणे वरिती, पर पंहिंजी मोहब्बत जी आंत मांत में जब बात त सिर्फ़ मां था, सिर्फ़ मां, सिर्फ़ मां था, सिर्फ़ मां। तान जेका हिन जी भर खणो था, ॾिसजो ॾिसजो, हे असांखे कंहिं मंज़िल ते ज़रूर पुॼाईंदो। भाॼई भाॼई आख़िर छा थींदो? अदा मोहब्बत ज़ीनत खां सवाइ रही नथो सघे। रोशनी, मोहब्बत थींदी ई अहिड़ी आहे, दिल लॻीअ खां पोइ जुदाई ज़हर जा वटा लॻंदी आहे। तूं हल अंदरि, कुझु न थींदो। चोर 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 चोर, वठ वठ वठ, न विधो। एॾो छाछो आहे? के चोर पकतो आहे? तूं हिते बि हाज़िरी, मां ॾिसी अचां थो त छा मसलो आहे। हाँ। या अल्लाह, तू खैर कचर मुझा मौला।
हाजरा वन अंदरा मोबूअ खे उथारिया त हिननि जूं अखियूं पटिजनि। हा मां हाणे ई उथारियांसि थी। असांजूं अखियूं खुलियल आहिनि पुनू। पंहिंजे अखियुनि जे हयाव खे सॾु कर जेको तव्हां में नाहे रहियो। हया नाहे रहियो। अरे जे तव्हां एतिरा हया वारा हुजो हा न त पोइ पहिरियां तव्हां पंहिंजा किला मज़बूत कयो हा। पुनू एतिरी ज़बान न हलाए। असांजी लज तव्हांजे हथां लथी आहे। तव्हां असांखे ज़माने में मुंहुं ॾेखारण जे लाइक़ नाहे छॾियो। पर हा मां बि अॼु कसम थो खणां त पंहिंजे इज़त जो पलांत कोन छॾींदुसि। बस पुनू असांजो सोट आहे, हॾु रत आहे। अड़े कीअं बि हुजऊं, पंहिंजा जहिड़ा पाण ताणी रहंदा, ॿियनि खे खिलण जो मौक़ो न ॾे। छा थियो आहे जरा? नथो उथे छा? पुनल हू अदा मोहब्बत पंहिंजी बिस्तरी ते आहे ई कोन। हाँ? छा थी चवे? ॿुध अञा मूंखे पियो नसीहतूं करी। हा मूंखे हाणे ॿुधाए त असांजी लज पंहिंजनि जे हथां लुटी आहे न। पंहिंजनि जे हथां असांजा ऊंचा घाट, असांजूं लखनि करोड़नि जूं इज़तूं कंहिं मिटीअ में मिलायूं था। कंहिं पंहिंजनि मां बि कसम थो खणां त पंहिंजी इज़त जो पलां ज़रूर वठंदुसि। पर जे उन विच में सुकनि जे अॻियां सावा आया न त बि कोन छॾींदुसि, साड़े छॾींदुसि। रही मोहबूअ जी ॻाल्हि, इहो मोहबू त मूंखे जिते बि मिलियो टुकड़ा करे कुतनि जे अॻे उछलाईंदोमांसि। अड़े घणा भेरा तोखे सम्झाया थो। हा वते तो वात हणंदो। अड़े पुनल असांजो भाव आहे, भाव। अरू पर हिन ॾे इशारो न कर। असांजो ॾोही मोहब्बत आहे, उनखे असां कोन छॾींदासीं। हल हल जल्दी कर, तो हुनजा रस्ता बिला कयो। हल पुनल छा थियो? केतिरा भेरा समझाए थकिजी पियो मांसि, पर न मुड़ियो हाजरा। अड़े हुन वॾनि जे पटकनि जे वरनि खे बि न ॾिठो। पंहिंजे इज़त जे लोड़नि खे पाण तीली ॾेई साड़े हलियो वियो। बस कर पुनल, बस कर। कीअं बस कयां हाजरा, कीअं बस कयां? हू ज़ीनत खे भॼाए वियो आहे, हाजरा। पंहिंजी इज़त जा लोड़ा लटारे खानदानी वकार खे केराए हलियो वियो आहे हाजरा। पर पुनल हाणे छा थींदो? हिननि जी अखियुनि में त रत पई टिचके। ही त उन्हनि खे ॻोल्हे बि मारींदा। हाजरा हू आयो त घर हुयो, पोइ वियो केॾां? हू घर जी अंदरी चावा टपी निकितो हूंदो। हाजरा दर्स मां ॾिसी थो अचांसि, मता काथे टंग भॻी हुजेसि, काथे अटकी किरियो हुजे।
मुझे राजा पुट रोशनी राजा पुट के सबक तो याद करायो यसी ने हाँ भाॼाई ठीक आहे पुट तूं हाणे स्कूल वञ ऐं पुट ॿुध जॾहिं स्कूल खां मोकल मिलई न त सिधो घर अची जाए हालात ॾाढा ख़राब आहिनि माण्हू त कंहिं पखीअ जे बचे खे बि चरंदो नथा ॾिसनि मुंहिंजा बचा तूं त इंसान जो बचो आहीं ऐं अॼुकल्ह जे इंसाननि में इंसानियत रही ई नाहे वञ रोशनी तू नेरन छो न कई चांहि मानी जहिड़ी सा तेड़ी पई आहे भाॼाई कीअं मानी वणंदी अदा मोहबत त असांखां खाइण पीअण ई खसे वरितो आहे दुख बराबर आहे रोशनी पर दुखनि जे करे जीअण त नथो छॾे सघिजे न भाॼाई अदा मोहबत मुंहिंजो जिगरी भाउ आहे पर हुन मूं भेण जी बि कोन कई ईअं वञी करे अहिड़ो ग़लति क़दम खयईं जेको हाणे त असां उन खां पुछी बि नथा सघूं बसि हमेशा कन बंदि करे था घुमंदा वतऊं मथां का अहिड़ी ख़बर न अचे जेका असांखे जीअरे मारे छॾे अलाह खेर कंदो रोशनी कुझु बि न थींदो न भाॼाई इहे अजय आसरा न ॾे अदा मोहबत जे कॾहिं हुननि खे काथे बि हथ आयो त उहो हुनखे जीअरो मारे छॾींदई न रोशनी पोइ कहिड़ो चङो कमु कयो अथई जो छॾे ॾिनसि अदा कहिड़ो चङो कमु कयो अथई अरे अगरि हुननि छॾियुसि न हुननि छॾियुसि त जंहिं चौक ते मूंखे मिलिया मां सिधियूं गोलियूं ॿिन्ही खे हणंदुसि न अदा इहे न कजांइ ही तूं छा थो चई भाई इहे न कजांइ पुनल तूं ईअं छो थो चवीं उहा भेण आहे तव्हांजी ऐं भेनरुनि खे त ॿाहिरि पंहिंजी जान खां बि वधीक हूंदा आहिनि पोइ भली हू केतिरा बि निगाह छो न हुजनि तूं छा थी सम्झे हाजरा त मूं बि रुगो रोशनीअ खे प्यारो आहे अरे हू त मुंहिंजी अखियुनि जो बि नूर आहे नूर मुंहिंजी अखियुनि जो बि नूर आहे मां हुनखे भाउ बणिजी न पर पीउ बणिजी पढ़ाए लिखाए जवान करे पालियो पर हाजरा दुख सिर्फ़ हिकु ॻाल्हि जो आहे त हुन फ़क़ति हिकु औरत जे करे हिन पीउ जहिड़े भाउ खे बि फिटी करे छॾियो मुआशरे में कंधु खणण जे लाइक़ न छॾियो अथई हाजरा मां जितां थो गुज़रां जिते थो वियां जितां थो उथां हिकु ई सवाल मुंहिंजे मुंहं में थो लॻे हिकु ई सवाल त हिन जे भाउ पंहिंजी सोट बजाई आहे इन जो मतिलबु इहो आहे त मूं बि पंहिंजो मोचड़ो बि पंहिंजो अलाह ईअं न कंदो पुनल तुंहिंजी इज़त कायम रहंदी हाजरा हू जेको कदम खणी चुको आहे न हुन में मूंखे परे परे ताईं का बि अमन जी निशानी नज़र नथी अचे अनाउनि जा कोट था नज़र अचनि इज़तुनि जा बुत था नज़र अचनि खानदाननि जो वकार थो नज़र अचे इहा लठ पहिरियां खणी आहे त अॼु असांखे ही ॾींहं ॾिसणा न पवंदा सोट मां त हुनखे पहिरियों बि न सम्झायो चओ असांखे पंहिंजी गद्दी ज़बान सां सोट न चओ सम्झायोसि हा तो सम्झायोसि माना त तोखे सॼी ख़बर हुई सचड़ो तॾहिं थी आहे जॾहिं हुनखे पहिरियां ई हथी को करी आहे हाणे त तूं बि असांजे लाइ ओतिरो ई ॾोह जो ॾुआरी आहीं जेतिरो मूं बि हुयो जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे
त पोइ मुंहिंजी नज़र में सभु ॾोह करण वारा ॾोहारी तव्हां आहियो। अरे तव्हां हया वारा तॾहिं हुजो हा जॾहिं पंहिंजे घर ते गिरफ़्त हुजे हा तव्हांजी। मुंहिंजो भाउ तव्हांजी छोकिरी न भॼाए वियो, उहा घर छॾे पाण सां गॾु वई आहे। हिकु औरत ते कंट्रोल न करे सघियो, ॻाल्हियूं दुनिया फतह करण जी था कयो। एतिरो कुल न, शमीर जे जिस्म ते तेल वारे बाहि ॾियण जी कोशिश न कर। जे या बाहि ॿरी पई न त उन में तव्हां सभु जली खाक थी वेंदव। तो वाह तो न नंदो करे छो असांजे सोट खे तूं ईअं चवे हा? बाबा तूं असांजो वॾो सोट आहीं, तूं ई हुनखे ॻोल्हेसि। असां किथे मिली पे वई कंहिं दोस्त वटि। हल शमीर हल। ऐं हा